कावना बने रहलू ये कोइलर कावना बने जास के कारा दुलरिया कोइलर उछली जा रने बने रहलू ये कोइलर वृंदावने जा हरे बाबा के दूर कोइलर उछली जा एजा प्रश्राम दियनी खिसियनी जब जान गई कि रामा अवतार हो गई बा पुनः तपस्या करे चल दिया राजा जनक जी एगो चिट्ठी लिख के जनकपुर से अयोध्यापुरी भेजवावत रे कि हे राजा दशरथ जी राउर बबुआ राम हमरा की है अइले धनुषा तुरले अब रउरा बरात साज के ले आई आ राम के संग सीता के विवाह करके फिर बात लिख के धामन से अयोध्यापुरी भेजवावल गई आइए राजा बारात साज कई है बात सुनावल गई राजा दशरथ के चिट्ठी मिलल आ चिट्ठिया पढ़ के मंद मंद मुस्काता नहीं आ मंद मंद मुस्का के रानी कौशल्या के बुलावता नहीं सुमित्रा के बुलावता नहीं आ कैकेयी के बुलावता नहीं कहनी कि ये रानी कौशल्या कैकेयी सुमित्रा अरे जुड़ल छतिया हो अरे जुड़ल छतिया हो जुड़ल छतिया एक कौशल्या तो आइल बचनक पुरुष से पतिया जुड़ल छतिया आइल बचनक पुरुष से पतिया जुड़ल छतिया कौशल्या जी कहली कि मालिक चिट्ठिया में का लिखल बा तने पढ़ के सुनाई तो राजा दशरथ जी पढ़त राम बनी है दुल्हा सीता बनी है दुल्हनिया हम बनब समधि तुल बनब समधिनिया अरे नगर के लोग सब बनी है बरतिया जुड़ल छतिया आई बचनक पुरुष पतिया जुड़ल छतिया आई बचनक पुरुष पतिया जुड़ल छतिया मैं अयोध्या जनकपुर विवाह के रंग में रंगा गइल बा राजा दशरथ जी बिना देर कइले देवता लोग के न्योता भेज के बुलौले बनी अब बारात सजले बनी सखी लोग मंगल गावत कवना नगरिया से चलली बरियतिया हो सब पियरे पियरे तो कवना नगरिया भइले सोर सब रंग पियरे पियरे कवना नगरिया भइले सोर सब रंग पियरे पियरे अवध नगरिया से चलली बरियतिया सब रंग पियरे पियरे मिथिला नगरिया भइले सोर सब रंग पियरे पियरे मिथिला नगरिया भइले सोर सब रंग पियरे पियरे बारात लेके राजा दशरथ जी चलनी जब बिहार में बारात पहुंचल तब लोग रोक ली
राजा दशरथ के घेर ली हलो कहलो के महाराज ई बारात जाता निरुवा लेके आ दुल्हा के ठिकाने नहीं। राजा दशरथ जी कहने के लोग के जवाब का दी हो बस तुरंत भरत के दुल्हा बना के बैठा दहनी। बारात पहुंचल जनकपुर के समीप तब ब्रह्मा जी का चिंता हो गई कि राम के विवाह बिना लगन के होई तो ये ठीक नहीं है। तो एगो लगन पत्रिका बना के भेजत तनी नारद जी लिया के दे तरे राजा दशरथ जी के। तब पता चलल कि कुछ दिन तक ले लगन नहीं है। तो कमला नदी के तीर पर एगो बिमला शहर बसावल गइल। कुछ दिन के बाद लगन बात तबले बारात ठहरावल गइल। हमरा गोविंद भैया पुरस्कार दिले बने हार्दिक अभिनंदन बा। राम लखन के जनकपुर से बिमला शहर बुलवावल गइल। राजा जनक जी तिलक लियले ओही जा तिलक चढ़ावल गइल। एगो बिमला शहर बनावल जाता राम लक्ष्मण के बुलावल जाता। राजा जनक जी से कहल जाता कि लगन कुछ दिन तक ले नहीं खे ते में का कइल जा जाई तिलक लोक लेके आई। तो राजा जनक जी तिलक ले आई बनी। देखले बनी कि राम 4 भाई बाड़े। तो राजा जनक जी कहने कि महाराज हमरो घरे 4 गो बेटी बाड़ी और रौरा घरे 4 गो बेटा बाड़े। तो हमरा मन करता कि रौरा 4 बबुआ से 4 बबनी के शादी हो जाओ। एले नीमन घर आ एले नीमन बोर। अब हमरा कहा अब देखी दान दहेज तो नहीं खे होता। एगो राजा के घरे एगो राजा के बेटी के बियाह होता तो दान दहेज तो कुछ नहीं खे होता। आज जकरा घर में टाटी फाड़ के बिलार एह अरिया से घुस जाती है ओह अरिया ओकरो द्वार पर जाई बेटा के बियाह करे खातिर तो वो कहता कि 4 लाख लेगा तब लड़का देगा जननी। आज दहेज के कारण कितना लड़की के घर से निकाल दिया जाता। कितना लड़की के जन्म के पहले ही अल्ट्रासाउंड करा के मार दिया जाता। भरत शर्मा जी को गाना गोल रहे पहले गरीबी में हर बिकात रहली बेटी से। आज काहे बेटा बेचल जाता है विधाता। आज बेटा बेचाता है पैसा से किनल बर असेनूर बन के चढ़े सर। पैसा से किनल बर असेनूर बन के चढ़े सर। तो कैसे महीने हिया के नाता विधाता। आज एगो नारी के दुश्मन एगो नारी बन जाता है। सास कहतरी से कि दहेज नहीं खाइल जरा दे। तो नारी के जब नारी मरी है अतन के उघारी करी है। नारी के जब नारी मरी है अतन के उघारी करी है। तो सास कैसे बन के रही है माता विधाता। बियाह तय हो गइल बा। राजा जनक जी तिलक लेके आइल बा। नगर में हाला बा। सखी लोग तिलकहरी लोग के नाश्ता करावता। तो बड़ी प्यारा लोग पहले गीत गावत रहलो। अवधपुर के केरा बड़ा नामी हो तो निखालो तो जई हो। केरा के बड़ाई अपना घर जाके कही हो। तो
उठावा से चुए लगी पानी हो तनी खा लो तो बाकी घड़ी सब गीतिए बदल गइल बा। नाश्ता का डिब्बा हाथ में दिया जाता है, हाथवा में डिब्बा आओ तले कह तरी से तनी पढ़ लो पढ़ लो। अब तिल कहरु लो सुनता कि रे हमनी के नाश्ता करे आइल से कोचिंग करे आइल कहते सकी हमरा नाश्ता के डिब्बा पर का लिखल बा तनी पढ़ लो। हमरा नाश्ता के डिब्बा पर का लिखल बा तनी पढ़ लो। अब पढ़त लो डिब्बा पर लिखल स्वागतम चाहे वेलकम। आई कहतरी सकी अतवार लिखल बा सोमवार लिखल बा अतवार लिखल बा सोमवार लिखल बा तारा बहिना के यही प्रभातार लिखल बा तनी पढ़ लो। हमरा नाश्ता के डिब्बा पर का लिखल बा तनी पढ़ लो। ए मालिक आंगन में चौका पुराता हजामिन चौका पुरतिया सखी लोग कहता कि गाई के गोबर महादेव मंगलम भगवान विष्णु मंगलम गुरु हजा मंगलम पुंडलिकाक्ष मंगलाय तनोहरि गजाननं भूतगणाधिसेवितं कपितजं फलचार भक्षं उमासुतं शोक विनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं। गीत लमहर बा। देखिए गीत में साहित्य कितना सुंदर बा। लोग कहेला कि के दी है गाई रे बछरुआ के धेनु गाई आ के दी है आपन धियावा अंगुरी धराई। तब कहला लोग कि बाबा दी है गाई रे बछरुआ भैया धेनु गाई आमा दी है आपन धियावा अंगुरी धराई। सुनिए शिव शिव के दोहाई और का बियाह के बेरिया महादेव कुछो न पाई आ गौने के बेरिया महादेव सब कुछ एबरा तो सब कुछ बियाह तो छोड़ तिल के में चल जाता। अब पहले गावना में दिया था गौने के बेरिया महादेव सब कुछ पाई। कौन चीज खाए के थारी महादेव औचवे के लोटा आ सूते खातिर लाली पलंगिया ओढ़े के रजाई। सुनिए शिव शिव के भाई तारा नैहरवा गौरा दे कुछो न पाई अब बैठे के मिलले गौरा दे कुछ के चटाई आए अनेको। तब लोग आज कहत नहीं हम कि सुनिए समिति के लोगावा भेजी गणेश के पूजाई भेज बना गणेश के पूजाई व्यास जी के मऊगी का खाई। सुनिए शिव शिव के दोहाई। मैंने व्यास के मेहर गणेश पूजा ये खा ले तब तो तहन लोग के मौगी झाल बजाई खात हो तो चलिए हमारे मेहरारू के कहिए दिले गोविंद भाई तो दी 500 रुपया। हाँ जी गणेश पूजा ही आ जाओ दिया जाओ गणेश पूजा 500 रुपया भइल। हाँ आ जाओ ना तो भादरा चढ़ जाई। और राम जी के नहीं कोई राम जी बंदर नहीं हां गइल बारे राम जी चल गइल कब है के अब देखो तब तो हमार मजवे हमार बिगड़ गइल देखो तनी। चलो कोनो बात नहीं। वाह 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 ए बाबूआ तिलकहरू लोग के आंगन में बुलावल जाला आ आंगन में बुला के स्वागत होला। आज तंत्र हृदय के मधुर गान से कर रही स्वागतम स्वागतम स्वागतम। कपड़ा पहिरा के ले आके दुल्हा के बैठावल जाता
सखी लोग का होता का होता आज मोरा राम जी के तिलक आयो गणेश पूजाई है 100 आही दादा तो पूंजिए में वो सब घाटा लगा दे हो गणेश पूजाई 100 के बजरी श्रद्धा के जय जयकार बा आज मोरा राम जी के तिलक आयो विमला शहर में बाजेला बधाई रे भाई शोभा बरनी ना जाई गाई के गोबर आंगन लिपाई गाई के गोबर आंगन लिपाई अब गजमती चौका पुराई रे माई शोभा बरनी ना जाई देखी नो गोविंद भाई जेकरा लगे गावे के लूर नहीं खे उ खाली बात बनावे जेकरा हाथी नहीं खे जेकरा खेत नहीं खे नु जेकरा खेत नहीं खे उ कही कि बाप रे हिया से हुआ ले हमरे जनी के नहीं अब देखी सीता जी के भाई लक्ष्मी निधि तिलक चढ़ावता रहे आ सखी लोग गीत गावता खाड़ी कौशल्या मैया तिलक रे खेली खाड़ी कौशल्या मैया तिलक रे खाड़ी कौशल्या माता तिलक रे खेली खाड़ी कौशल्या मैया तिलक रे ई तिलक बबुआ जोगे नहीं है आहे ई तिलक बबुआ जोगे नहीं है आहे ई तिलक बबुआ जोगे नहीं ऐसा तो थरिया हम कंवरी या के दिलवा ऐसा तो थरिया हम कंवरी या के दिलवा बबुआ के गवला के बधाई है बबुआ के गवला के बधाई है ए मालिक तिलकवा चढ़ेला आ तिलकवा चढ़ला के बाद पंडित जी धान हरदी बांटले आ जजमान से पूछले कि का जजमान तिलक मंजूर बानू तो जे होशियार होला उ कह देला कि हां जौन दिहलो तौन ठीक बा बेटिया के देला से धन ना होला आ जितना लोग बुर्बक बा उ लोग कहल कि ना तिलक ना चढ़ी लौटा देबे के लड़का कुंवार रही ए महाराज ओ लोग कई बुझा ना बुझाला कि आज तिलक वाला सन के गजन करता नहीं तो हमरो एक दिन बारात लेके जाएगा जननी तो खाली सीता जी के काम नहीं खेन हाँ तो वह कहते नहीं जब राम जी के हटाइए देनी हलोगिन तो ए मालिक अब तिलकवा चढ़ जाला धान हरदी बंटा जाला तब होला कि चले के चुमावल जाओ दुल्हा के तो देखी माई चुमली तो नीमन गीत होला बबुआ कर जोरी लेहू नाया जुरिया बबुआ कर जोरी लेहू अपना आमा के कर प्रणाम हो अजुरिया सोहाग से भरी माई
चुमी है तो निमन गीत हो, हाँ चाची चुमी है तो निमन गीत हो, होई लेकिन जहाँ भौजाई चुमे चलली सो हाय तो ननदियन के बाहर आ जाई, हाँ आ ननदिया चुमे चली सब तो भौजाइयन के बाहर। हाँ इतना खतरनाक खतरनाक गीत ओ दिन भुला जाला हाँ कि गार्जियन सुनत ना हाँ सब ऐसा ऐसा गीत लोग गा देला। हाँ काहे हाय उमंग हाँ में लोग आवेला। हाँ तो की सुनबो खइबू ना पियाबू मोटइबू कैसे, की सुनबो खइबू ना पियाबू मोटइबू कैसे, आ ऋषि भैया के टोन पर लइबू कैसे, ऋषि भैया के टोन पर लइबू कैसे। जननी हाँ अब चुमा के हाँ आ तिलकोहर लोग के भोजन करावल जाला। हाँ तो भोजनो करावे में गोपाल गाड़ी लोग आवेला। हाँ काहे खातिर काय खाती खाती ये गाड़ी गावल जाई तो तिलकोहर लोग अच्छा गीत गावेला बिना फीस के गलत थोड़े होई। और लोग कहला का गावेला कि अमर जीतबो एक बोरा धान तहरा कूटे के पड़ी, अमर जीतबो एक बोरा धान तहरा कूटे के पड़ी, अपना भैया के लगे तहरा सुते के पड़ी, अपना भैया के लगे तहरा सुते के पड़ी। जननी रुकी बैठी हो जाला धीरे से वो हो जाए। खियावल जाला काहे खातिर काय आ खाती गरियावल काहे खातिर जाला काय खाती कि गारी सुन के तिलकोहरु लो दुख और अधिका खाई। तो पहले के जौन गारी होत रहो मैं साचो हूँ काका लो एक और भात ले ली आ दू गो चाउर खाई लो हाँ आ गारी होत रही हाँ जवान का लोग कहे कि ए काका चलो ना चलो कितना खइबो है तो पूर्णिया काका लोग कहे कि यार रोक ना बूढ़ी ए देखो तनी जी हम खाए में हार तनी क्यों गरियावे में हार हरिओ हरिओ जननी ए आ गाड़ी होई पहले हाँ राम के नाम लेके हाँ वाह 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 का कहिबो हाँ कि हाथ के ढकनिया लिहले घूमेली छोटला लबहू, हाथ के ढकनिया लिहले घूमेली छोटला लबहू, अब के दी है हम के जोरा नवा हाय सिया राम के भौजी, अब के दी है हम के जोरा हम के दी है हम के जोरा नवा हाय सिया राम के भौजी, अब के दी है हम के जोरा नवा। ए बबुआ ए तो अपना मोहलिया से निकले ले कवन रसिया, अब हम देव तोह के जोरा नवा हाय सिया राम के भौजी, अब हम देव तोह के जोरा नवा हाय सिया राम के भौजी, अब हम देव तोह के जोरा नवा हाय सिया राम के। तो कहल कि हमरो जोरा नवा सुनिल बड़ी माता वाला हो, हाय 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 अब हो जाई है भर गोदी बबुआ हाय सिया राम के भौजी। आ तिलक कहरी लोग के खिया के हाँ विदा कर दिहल जाला हाँ आ वो दिने से सगुन उठेला हाँ साझी खन का किलो जुट के संझा गावेला। गावेला आ विवाह से एक दिन पहले हाँ राजा जनक जी मारो छवावत तनी बांस कटवा के आ शाम के समय में चमार भाई आइल बड़े तब मानर पूजा तत लोग आवेला कि अरे माई के करो श्री जल मानरवा तो कथिए छावन लागे
अरे माई के ये बा जावेले माना रावा तो बाजो तो सोहावन लागे। अरे माई बढ़ई के श्री जल माना रावा तो मिर्गा छाला छावन लागे। अरे माई चमरूबा जावेले माना रावा तो बाजो तो सोहावन लागे। राम जी के बहन संता कान पर कुदारी लेके हजामिन माथ पर दौरा लेके आ चलो तलो। वाह वाह तब पहले देखी चमार के मानर बाजत रहल, राती खा माटी कोड़ात रहल। राती खा का है कि हमरा बेटी बहन के कोई देखी ना। रात में अनहरिया में माटी कोड़ाई। ऐ बेरा माटी कब कोड़ाता? दिन खा। वो कब? जब डीजे मिली डागा मिली तो आ सज के संवर के जाइल जाता अपने आप के दिखावे का करो परिवर्तन हो गाओ कहवा के पियर माटी कहाँ के कुदार है। कहवा के 5 सुहागी माटी कोड़े जमात ठान डलवा हो गई ढोलक का जमात ठान दिया है। अच्छा हाजी तब गोविंद भाई जे बजावे ला ओकर हक हो। हाजी नेग हो आज के चमार के रूप में इठे कहते बाड़न हाजी तो इनके न नेग दिया तो कुछ दिया अपना श्रद्धा से जग भइल बा। भाई कहत रहे कि केहू 1 रुपया केहू 5 रुपया दिले बा। 1 रुपया 5 रुपया दिले से ही जग होखे वाला आ गइल 51 रुपया 51 गो। बाप रे तो ढेर। हार्दिक अभिनंदन। कहवा के पियर माटी कहाँ के कुदार है। कहवा के 5 सुहागी माटी कोड़े जास है। कहवा के 5 सुहागी माटी कोड़े सारा जुग के पियर माटी सुन के कुदार है। सारा जुग का पियर माटी सुन के कुदार है। अयोध्या के 5 सुहागी माटी कोड़े जास है। अयोध्या के 5 सुहागी माटी कोड़े जास है। और क्या होता कावना बने रहलू ये कोई लर कावना बने जा के कारा दुआरिया कोई लर उछली जा। रने बने रहलू ये कोइलर वृंदावने जा। हरे बाबा के दूर कोइलर उछली जा। सरजुग किनारे राम जी के बहन से सखी लोग कहता कि संता माटी कोड़े बहिना हुलसी हुलसी माटी कोड़ो। माटी के कोड़ाई मिली गरवा कहार माटी कोड़ो। लोग पूछला कि हमरो कौन भैया जरिए के राजा है। माटी के कोड़ाई भैया का देव दान है तो हाथी देव घोड़ा देव रुपया 1000 है। राम जी पूछता नहीं कि बहन तारा का चाहे
तो राम जी के बहन देखी कुछ ना मंगली राम से। ना राम राजा बाड़े, राम जी के बाबूजी राजा बाड़े। तो राम जी के बहन के मांगे के चाहिए अन्न धन सोना चांदी रुपया पैसा घोड़ा गाड़ी महल अटारी मांगे के चाहिए, लेकिन ना मांगली। राम जी के बहन का मांगता कि भैया कुछ ना चाहिए, बस एक ही गो चीज हमरा के दे दो भैया। हर साल अइह सवनवा में रखी बहन के बसवली अपना हर मनवा में भैया। हर साल अइह सवनवा में। ए बरा के बहन से पूछी ना कि का चाहिए तोरा, तो भाई के औकात न खिस देखो। ऊ कहता कि टिकावा दिहलो अनखिया दिहलो एगो पायल दे दो ए भैया। तब बबुआ के माटी कोड़ाई में एगो मोबाइल दे दो ए भैया। बबुआ के माटी कोड़ाई में एगो मोबाइल दे दो ए भैया। तो छोटकी कहे कि चुप, मोबाइल कौन सी घर है? मोबाइल का हरे उ तो घरी बकरी रखो तारी सब। तब पूछले कि तब तोरा का चाहिए बोल। तो कहते कि साल दिहलो रुमाल दिहलो एगो स्वेटर दे दो ए भैया। अब बबुआ के माटी कोड़ाई में एगो कंप्यूटर दे दो ए भैया। बबुआ के माटी कोड़ाई में एगो कंप्यूटर दे दो ए भैया। उहे झूमर गावत बजावत घरे आवत। तो पहले के झूमर में ये बड़ा के झूमर में कितना अंतर बाजी। पहले के झूमर दू गोल हो जाइलो आ गाइलो निहुराला अंगना बहर निहुरिए हो निहुरिए देवर मुहावा नी रखले निहुरिए। देवर मुहावा नी रखले निहुरिए के देवर मुहावा नी रखले। काहेला भौजी हो ओठवा झुराइले से काहे लागी आहो काहे लागी ए ढरेला नैना लोरावा काहे लागी ए ढरेला नैना लोरावा काहे लागी ए ढरेला। पाकल पान बिना ओठवा झुराइले रौरा भैया बिना रौरा भैया बिना ए ढरेला नैना लोरावा सैया बिना ए ढरेला नैना लोरावा सैया बिना ए ढरेला नैना लोरावा। हम तो के देव भौजी पाकल पानावा बिसार देहु ओ बिसार देहु हमारा भैया के सूरतिया बिसार देहु। हमारा भैया के सूरतिया बिसार देहु हमारा भैया के सूरतिया। कितनो तू देव देवर अनधन सोनावा तो ना बिसरी आहो ना बिसरी तहरा भैया के सूरतिया ना बिसरी तहरा भैया के सूरतिया तहरा भैया के सूरतिया ना बिसरी तहरा भैया के सूरतिया। ई पहले के झूमर हो
एक दिन किशन भाई के मेहरारू माटी कोड़ के लौट रहली ऊ गाव तारी की सैया ऐसन चटकन मारे तहरा गाल में सट जइब देवाल में अपनी बाप हो बाप अरे राम ई जरूर कोनो बकेना भैंस के दूध पी बोले बड़ी इनका से 3 गुना ना जननी अब माटी कोड़ के घरे लौटल बालू तो चाउर छाटाता घरवा बन को कहल कि चाउर छाटू नेटुआ चाउर छाटू आ की सुन छैला बकम हरिओ हरिओ जननी आ तब आंगन में राम चारो भाई के बैठा के आ हरदी चढ़ावल जाता ई हरदी के पवित्र बड़ा नेक होय 5 भाई चाहे 7 भाई चाहे 9 भाई लोग हरदी चढ़ावेला आ हरदी का नाम पहले देखी कितना सुंदर बा हरदी का है देह में कहीं दर्द होखे दूध में मिला के पी घाले चाहे पीस के छाप दे तो दर्दिए हरदी एकर नाम में हटे हरदी लेकिन शुभ काहे बा तो पियर रंग शुभ के पहचान हो आ हरदियो पियरे हो तो हरदी चढ़ता भगवान के इन एगो ऐसा हो गोविंदा भैया जरा जितने होखे 2 रुपया 5 रुपया 10 रुपया जौने होखे देख के भगवान के लोग हरदी चढ़ावे सोन के कटोरिया में काचा हरदिया सोन के कटोरिया में काचा हरदिया है सोन के कटोरिया में काचा हरदिया नाउ नया गनवाली हले खाड़े आहे आहे नाउ नया गनवाली हले खाड़े आहे रची राची हरदी चढ़ावे गोविंदा भैया रची राची हरदी चढ़ावे गोविंदा भैया खाली हम गोविंदा भाई से नहीं जितना लोग मेंबर बा सदस्य बा ये पूजा का सबकर दायित्व है सबकर कर्तव्य है रची राची हरदी चढ़ावे छोट लाला भैया रची राची हरदी चढ़ावे छोट लाला भैया मोर बबुआ जई है ससुराल और का पनमा ऐसा ना बबुआ पाता रहूं रंजीत वार्ड हरदी में दान कैले बनी पहिला हरदिया रंजीत भाई चढ़वले बाड़े पहिला हरदिया रंजीत भाई चढ़वले बाड़े दूसरा हरदिया गोविंद बाबू चढ़वले बाड़े कम से कम 5 आदमी के चढ़ावे के चाहिए राकेश तीसरा हरदिया राकेश बाबू चढ़वले बाड़े तीसरा हरदिया राकेश बाबू चढ़वले चौथा हरदिया रविंदर भाई
चढ़वले बाड़े चौथा रतिया रविंदर भाई चढ़वले अवधेश पचवा रतिया अवधेश भाई चढ़वले बाड़े मंगलमय रहो परिवार आहे मंगलमय रहो परिवार आहे बिहान भैला पितर ने उतल जाता कोहरावत के भात बना के दुल्हा लोग के बहन बनावेली दुल्हा लोग के खियावल जाला आ तब स्नान आंगन में करावल जाता सखी लोग मंगल गावता कि के कर पोखरा खोनावल घाट बनावल अब के कर भरिले कहार के कर नहावन होला है राजा दशरथ के पोखरा खोनावल घाट बनावल है अब तीनों रानी के भरिले कहार चारो दुल्हा नहावन होला ए मालिक स्नान करा के राई जमाई नहीं चल जाता काहे खातिर जे केहू के नजर ना लागे हजाम के बुला के नोह कटवाल जाता आयब रानी कौशल्या चौका पर बैठल बाड़ी रानी कौशल्या चौका पर बैठल बाड़ी भाई का इंतजार करती देखी जौना औरत के जौना लड़की के भाई ना रहेले 3 दिन बड़ा दुख होला कहिया कहिया भैया जेकरा भाई नहीं खे अब बियाह हो गई ससुरा जाता रही तो सोचले कि हमारा भाई रही तो हमरा डोली के संगे हमरा संगे ससुरा जाई दूसर का कहिया दुख होला जब जब सावन के महीना आई रक्षाबंधन दयादिन के भाई आई अपना बहन से राखी बनवा के चल जाई आई टुकुर टुकुर तकी है सोची है जे हमरो भाई एगो रही तो हमहू राखी बन अति सरका तो हद हो जाला जेकरा भाई नहीं खे अब बेटा बेटी के बियाह तय कर देली तो लगी है सब दयादिन ताना मारे देखो तनी नु देखो तनी जे कौन भाई आवेल इमली घोटावेल हमार तो भाई ना आया अरे जोरे पगल तोर भाई ना आई तो इनका बेटा का बियाह ना होई दया महरेली नई हारावा के रहिया तो भैया हमरो नाही आइले अरे भैया आइल बाड़े मुझी में लुकाइल बाड़े पैसा भी ना कमाइल बाड़े अब भैया भौजी के लुगरी धोवल बाड़े उहे लेके आइल बाड़े भाई जाले एक सीट वस्त्र लेके जाले बहन के मुड़ी पर रखती हैं भगिना से आम के पल्लो कटवा के अब भगिना कुछ के माई के हाथ पर गेली है तो भाई पानी गिरा के घोंटावे पूछले कि ये बहन जुड़ैलू तब हजामिन कहती चलल हो चलल नहछु होके जाता ए बाबुआ तो कागजा कलम ले बैठे ले गणेश बाबा लिख ले नहछु के आज ए गांव में राम जी का नौछुआ होता तो यह देखे के बाद अब
अपना बेटा के, अपना भतीजा के, अपना भगिना के, अपना हित मित्र के न्योता में हमने के जाके हजार हजार रुपया न्योता नहछुआ भाड़ा किराया लगा के करत नहीं जा, लेकिन हमने के चले के जो शक्ति दिले बा, बोले के शक्ति दिले बा, उनका नहछुआ में के कितना नहछू को देता आज ये हमने के बुझा जाए। कागज कलम ले बैठे निकने सबाला, कागज कलम ले बैठे निकने सबाला, लिखले नहछुआ के ने गहे आहे, नहछुआ के लिखले नहछुआ के ने गहे आहे, नहछुआ के। गोविंद भैया पूजा पर के बैठल रहो? पूजा पर अठजाम में पूजा पर जे बैठल रहो, सुत गइल बारे उ नहीं खान। अच्छा सुत गइल बानी, हां उहे के हाथ के नहछू जरूरी है विशेष रूप से। ऐसे तो नहछू में दाल में जे ही घी डाली ओकरे लाभ मिली, सबकर जरूरी बा, लेकिन विशेष रूप से वहां के हाथ के नहछुआ जरूरी बा। अच्छा तो अरे जे मोरा राम के नहछुआ में आई हन, जे मोरा राम के नहछुआ में आई हन, पहिल का नहछुआ बलिराम यादव जी, पहिला नहछुआ बलिराम भैया कोइले मंगलमय रह परिवार है, आहे मंगलमय रह परिवार है, आहे ए मालिक हां अब परीक्षावन करके हां कहेली कौशल्या मैया, ले ले आइए हाथ में दीजिए, नाम बताओ भैया। प्रभु यादव जी दूसरा नहछुआ प्रभु यादव जी कोइले बाने, हई ये गौरी पुरस्कार नहछुआ में के देले बा, हई कितना बा नाम ना बताओ हर हुआ। अब पीछे से पैसा आ गया लक्ष्मीनिया पार्टी। ले ली बस उठा ली 100 रुपया। गोविंद गोविंद रोका हो पारा पानी बोला दो। तीसरा नहछुआ जे विमल यादव जी कोइले बानी, चौथा नहछुआ संतोष यादव जी कोइले बानी, पांचवा नहछुआ रंजीत बाबू कोइले बानी, छठवा नहछुआ मनोज यादव जी कोइले बानी, सतवा नहछुआ दिलीप यादव जी कोइले बानी, अठवा नहछुआ मुकेश यादव जी कोइले बानी, नौवा नहछुआ रविंदर यादव जी कोइले बानी, दसवा नहछुआ रतन यादव जी कोइले बानी, ग्यारहवा नहछुआ छोटे लाल यादव जी कोइले बानी, बारहवा नहछुआ चंद्रमा यादव जी कोइले बानी, तेरहवा नहछुआ गोविंद भैया कोइले बानी,
मंगलमय रहो परिवार है काहे ए मालिक आओ ले ली आओ ले ली शंभू जी के घर से नाचुआ मिलल हार्दिक अभिनंदन करब नाचुआ 3-4 दिन बाद ले लोग करे आउट बा विनोद जी के ओर से नाचुआ में दान भइल आउट बा ए दान से कल्याण होखो अरुण बाबू के ओर से नाचुआ भइल हार्दिक अभिनंदन करब अब अब नाचुआ काहे खातिर कइल जाला काहे खाती नाचुआ ए खातिर कइल जाला हां कि हम करे 51 रुपया हां तो उनकर माई हमरा की यहाँ 101 रुपया करे हां डबल बाकी राम जी का नाचुआ कल जाई तो राम जी के माई हमने की यहाँ लौटावे थोड़े आई है ना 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 लेकिन एक बदला में राम जी का दे हो हां इ लेबे वाला जानी है देवे वाला जानी हमने के पता ना चली ना जननी हां सखी लो हाला कोई ले कि ए सखी करे चल राम के नाचुआ ए सखी करे चल राम के नाचुआ ले लो ताजा ताजा नोट खूबे बिछुआ ले लो ताजा ताजा नोट खूबे बिछुआ ए सखी करे चल राम के नाचुआ ए सखी करे चल राम के नाचुआ मालिक अब कहेली कौशल्या मैया साजू बहिना डाला है दुल्हा ससुरारी जई है दुआरा पर हाला है बारात चलतिया राम जी के परछावन के तो चलली बरतिया ना चलली बरतिया नहीं बाबुआ वीरेंद्र जी के घर से नाचुआ आइल हार्दिक अभिनंदन करब अरे चलली बरतिया ना तो जाके पहुंचल मिथिला नगरिया ये बबुआ चलली बरतिया तो जाके पहुंचल मिथिला नगरिया ये बबुआ चलली बरतिया कथा हमने केजवे रहता हां इ तिलके के फेर में रहले कि तिलक चढ़ी होने से हम बारात तक ले पहुंचा देनी अब